जय श्री कृष्ण, राधे राधे। सूरज भगवान री बात। सूरज भगवान हा रोज दुनिया में जाता। कीड़ी ने कण अन हाथी ने मण, सबने आप आप रे बराबर चगो पाणी देईन आता अन किन्नी इस भूखा नी राखता। एक दिन रो समय व्यो अन राणा देव जी बोलिया, ओ सूरज भगवान, आप कटे जावो अन कटू आवो? भगवान बोलिया, मूं दुनिया में जाऊं अन सबने चगो पाणी देईन आऊं, कीड़ी ने कण अन हाथी ने मण देईन आऊं, किनीस भूखा नी राखूं। तो राणा देव जी बोलिया कि सूरज भगवान, किनीस नी भूलो? के नी राणा देव जी, किनीस नी भूलूं। दूसरो दन रो समय व्यो, राणा देव जी कई कीधो कि एक कीड़ी ने डब्बी में बंद करी दीधी। अन सूरज भगवान तो दुनिया में गया है अन चगो पाणी देईन आया है। अबे राणा देव जी बोलिया, भगवान, आप दुनिया में गया अन चगो पाणी देईन आया, किने भूलिया तो नी? नी भाई, किनीस नी भूलिया, यूं भूली जावां तो गजब वेई जाई। नी भगवान, किने तो भूलिया वेवो। नी राणा देव जी, किनीस नी भूलियो। तो या डब्बी खोलो। सूरज भगवान बोलिया कि आप इस खोलो, मैं खोलूं तो आपने शंका वेई जाई। राणा देव जी डब्बी खोले तो कई देखे, कीड़ी रा मुंडा में तो चगो है। अन राणा देव जी बोलिया कि ओ सूरज भगवान, मैं तो कीड़ी ने बंद कीधी, जणान तो अंडे मुंडा में कई नी हो। अबे यो अंडे मुंडा में चावल रो दाणो कटू आयो अन पाणी री बूंद कटू आई? सूरज भगवान बोलिया, ओ राणा देव जी, आप स्नान करीन आया, पूजा पाठ करीन आया, तो कीड़ी ने बंद करवा लाग्या, तो आपरे ललाट ऊपरू जो चावल रो दाणो डब्बी में पड़ी गयो अन आपरा बाल झरी रा हा, तो पाणी री बूंद पड़ी गी। ओ राणा देव जी, अणी तरह सबने आप आपरे शरीर रे बराबर कीड़ी ने कण अन हाथी ने मण देईन आऊं। और राणा देव जी बोलिया, ओ सूरज भगवान, आप में तो सत घणो है। ओ सूरज भगवान, थोड़ो सत दुनिया में भी दीजो, अन कीड़ी ने कण दीदो जसो दुनिया में सबने दीजो, सबने चगो पाणी दीजो, घटती हो तो पूरी करजो, अन पूरी हो तो मान करजो। केता सुणता हुकारा भरता, भूल चूक माफ करजो। बोलो सूरज भगवान री जय।